तब भाई लोग पावर स्टार पवन सिंह भोजपुरी में रच दिले एगो बहुत बड़ा इतिहास। तो जी नमस्कार प्रणाम दोस्तों, आज हम बात करे वाला बानी एकरे बारे में। तब बना रही जब पूरा वीडियो में और बतावत बानी हम। तब भाई लोग 2 साल पहले एगो पवन सिंह के गाना रिलीज कर रहे पुदीना ये हसीना वेब म्यूजिक के यूट्यूब चैनल से, और एक गाना के गईले रहन पावर स्टार पवन सिंह और साथ में अनुपमा यादव। लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना लेला पुदीना भरिया के हसीना। और भाई लोग पवन सिंह के गाना इतिहास रच देले बाटे। कंपनी एगो पोस्टर जारी कइले बिया, 2.5 बिलियन यानी कि 250 करोड़ जनता एक गाना के देख लेले बा, जौन की रउरा लोग के पोस्टर स्क्रीन में लौकत होई। और ई एगो पवन सिंह भोजपुरी में इतिहासे रच देले। आइल बानी तोहरा गलिया केने बाड़ू हमर ललिया। और हम बता दी तहनी लोग के कि 1 बिलियन के मतलब होला कि 100 करोड़ और 2 बिलियन के मतलब 200 करोड़। और पवन सिंह के ई गाना 2.5 बिलियन यानी कि 250 करोड़ पब्लिक एक गाना के देख लेले बा। और पवन सिंह पहली बार भोजपुरी इंडस्ट्री में एगो इतिहास रच देले। और पवन सिंह के ई गाना अलग अलग बहुत सारा चैनल से अपलोड बाटे, और सब व्यूज काउंट क के वेब म्यूजिक एगो पोस्टर ई जारी कइले बाटे 2.5 बिलियन के, यानी कि 250 करोड़ जनता एक गाना के देख लेले बाटे। और पावर स्टार पवन सिंह एगो भोजपुरी में पहला बार इतिहासे रच देले।